NSASP Yeah. Yeah. अयोध्या मंदिर की तैयारी शुरू हो गई देखो भाई। अयोध्या मंदिर की तैयारी शुरू हो गई देखो भाई। भूमि पूजन सारे मिलकर कर रहे हैं भगवाधारी। राम लला जी आ रहे, राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। भगवान रंग में भगवाधारी सबके मन हर्षा रहे। राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। मेरे राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। राम अयोध्या आ रहे, मेरे राम अयोध्या आ रहे। NSASP